जुनी वात आवड। का? सारी वात काई के नवीन नवीन निकळे। एरो खोटो छ, हाई खोटो छ, ऊ खोटो छ। आपणो केनी खोटो केती काई जमेनी। आपणो खरो करेती खरो वच काई? आपणो खरो तो खरोच रेवाळो। ऐसी आपणो। ए, तारो खोटो कोण, मारो खरो के, तू मारो खरो पकड़ी छी। You are okay, I am okay. You are not okay, I am not okay. तारो जर बराबर, मग मारो बराबर। आपण दुसरेरो काई बराबर छ, काई चुकरे छ, ये देखेपेक्षा आपण कत चुकरो छ, हाई बराबर करे। वाक्य ये छ भजन कर। दुसरेर उचापती करे सो वेरी नी। भजन करेवाळा काई करणो, तम देखो हमेशा मामा काई करेरो, दुसरेर दोष देखे वेळा घाले छी, आपण प्रगती कोनी हो। आणि आपण प्रगती करे वेळ लगाय तो दुसरेर दोष देखे वेळ कोनी हो। आपण करताणी केसर भजन छ, सेवा भाया पेनगंगार कडीन जाताणी, तिन्ही सादर जोडी जमी छ, आणि काय हो? रामचंद्र। देवी कोई सादा छे, पण देवीरो रूपच कोनी कळो। प्रथमं शैलपुत्री, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, कूष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रि च, महागौरीति चाष्टकं, नवमं सिद्धिदात्री, नव दुर्गा प्रकीर्तितं। देवी, देवी काई? देवी आपण भाटाम देखाचा, देवी मंदिरेम देखाचा। केम देखाचा मामा? मंदिरेम देखाचा। पण आपण बेटी जकोण एक देवीच, आपण बेटी जकोण एक देवीच, आपण गोडी जकोण एक देवीच, याडी जकोण देवीच, पत्नी देवीरोच रूप छ। घरेमा छोरा नी, जिजापूर घरेमा छोरा नी, life is a game played की, wife is a life. पण हा शब्द एवढी बदला, wife is a life, no life, no wife. याचा अर्थ जिजापूर, जिजापूर, हा, हे कोणी केलं आमच्या? पण थोडंसं एवढी होळी खेळत आहो की सामने काही हरकत नाही। बाई मनक्यारी तर नरी तो कुवत, मग काही लुनी मग, कारण आता हे, हे काय करच, बाबा ते भांडवल छे, हाव का ते? हे राणी ते भुंडो, मजा मत दिसच हे, धांडो, धांडो, हिंडच, हाई वात काही। हा, घरे मुचा हासे सारू कोनी केरो, तो जगदंबार आशीर्वाद सादा छे। ये छोरीम जगदंबा देखो, याडीम जगदंबा देखो, ये छोरीम शिकाव महाराज, आपण सप्ताह करायचा, हे करायचा, छोरी मारायला बंद करो ना। छोरी, आओ, आपण भेन छे बा, दुसरे भेन मानो। India is my country, all Indians my brother and sister. केनी मानोच काय सिस्टर? सर्वपि पुस्तकम, किमपि न मस्तकम। आणि पुस्तकम असतील, मस्तकम नसतील, ते काय कामाचं असतील मग? केरी तरी बेटीन बेटी माना, भेनेन भेन माना, माना मानाच ही भजन छ। हाई भजन छ, हाई भजन। खूप भजन करणे छ। हा, पण माता सांभळ कोनी, जगदंबा म्हणजे हाई स्वरूप छ। हाई जिती जागती येर आशीर्वाद लागो, कारण वो तो जगदंबाचा नऊ रूप छ, नऊ रूप। हा, 9 रुपया सवार आंबुडान कथा वेज वाळाचं सुरू भागवत कथा। मग जरा मग कनेती बोल कर, मग कनेती जर बोले तर आवाज का जावायचा। हनु मस्त आठवलं। जास्त म्हणजे माईकेन बी कशन म्हणून मुंडे म्हणून। करतानी केच धर्मी सार, रामचंद्र सोपाय। एक सोबत एक काम दिलो झडी थोपेरो आणि एक काम दिलो काई पिंडाला थोपेरो। पण सेम अवघड काम रेगो धार थोपेरो। धार थोपेरो काम सोपा छ? सेवा भाया के लागो, म करूछु, म करूछु। सेवा भाया काम हातेम लिदो, हातेम। पेन गंगारी काटा। आपलो मागणी करछ, सेवा भाया भक्ती मागो, आणि भक्ती करन काई भक्ती जोरे पावडा वडा काम कीधो। सेवा भाया महाराज नंदी थोप नाको दोई दिवडी, आणि कुथोप पोथी माई बारीक बारीक श्लोक वाचो। ओर माई श्लोक छ, भागवतेर श्लोक छ, मार्गम दधो सिंदूर श्रिय पते। पतिव्रता बाईरो भांग कसो रेणो, पतिव्रता बाईरो भांग कसो रेणो, नाकेर सुतो शिंडा पर्यंत ओर भांग रेणो, असो भागवतेर श्लोक छ। आपणे केरी भांगे मांगेती काही गरज छेई। काई करायचं, कोई कोई पाडा नाही। आता आपण काई करायचं? आणि लोक कसे, "ही कोण किया? कोण किया? तमने तरी कोण किया? कोण किया?" हा, केवाळ छ, केवाळेन कळो तो की। नाही तर ऊस वरून कळतं काई की। करतानी धर्म नीती बाईर हातेम छ, भांग नाकेर सुदो चाय, ओर माई कुंकू चाय, बारे बार काच करतानी सेवा भाया वाट कीधो, पण खूप वाट दिली गंगा माता। सुदो सरळ पतिव्रतार भांगेन आणि तांडो परली कडीन लेगो, परली कडीन। हे सेवा भाया, वो सागरे में, वो नाव तू जुरी नाव लोटो छी, वो गंगान थोपताणी, पेन गंगान थोपताणी समाजेन पार लंगायची सेवा भाया, तार कृपार हात हमा परे। हा, कारण तार कृपा शिवाय काही वेळ छे, करतानी सेवा भाया विनंती करे सेवा भाया, शिवदास तारो अनभळो, ज्ञान ध्यान काही कोनी बोलो, तार नामेरी गाऊचू लोडी, गाऊचू लोडी। जीव मुळा देवेरो, ज्ञान धन काही खरो। सुख दुःख भोगारो, 84 रो फेरो। लाख योनी माई मुझो गोता खारो, मना दे दसारो। आया पारो ना, जीव सनी देव मुळेरो। जीव काई छ? हा, जीव मुळातला देव आहे। कल्पना अविद्या तेणे झाला जीव आणि माया उपाधी शिव बोले जेथे। हाई जीव जो कोण शिव छ, पण माया सागरेम गोता खारो छे, ए सेवा भाया, तार कृपारो हात रे दर। जेथे हम माया सागरे माईती पार जाया, पार। जीव मूळ देवेरो, माया माई गोता खारो। सुख दुःख भोगारो, जन्म मरणेरो फेरो। रेध कर पारो। वाह। हा, मोप हात रेध कर पारो। तरी तमने माई माई काई बोले लगावो नी। काई हेटे ते काई बोले लगाय काम छे। हा, का तो जर हेटेर झिलक्या भजन करते, झिलक्यान सपारी देते जाणो, महाराजेन देते जाणो। झिलक्यानी चौथा सपारी नका काम छे काई। आदो भजन झिलक्याने पण। कोण कसं भजन? ते कळले, ते कळले। काळो भेन ते कळ, गाडी उद्देश होई नी। हा, करताणी के भाया, मोप हात रेध कर पारो कृपा। ए दूधन बायारी मारी आला रे। सेवा माया, हा, कारण चारी वडी माया जा, माही जीव तळमळ, हे मोतीवाळा, प्रभु मारो कर संभाळ, हा, म छू अनाथ बाळ, सेवा माया तारो मन आधार। कारण चारी वडी माया जाळ छ, सेवा माया तर का, चारी वडी जर माया जाळ छ, तो माई धारे वाळो कोण छ? संसार दुःख मूळा, चहूकडे इंगळा, विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळा, काम क्रोध लोभ सुनी, पाठी लागले वढाळा, कवणा मी शरण जाऊ, दृष्टी देईल निर्मळ। करताणी केच मन शरण जावा, दुसरेन शरण जान काही फायदो छेई। करताणी भाया तारो रे, मोप हात रेध कर पारो कर। हे वासनारी सुसारी, मन भारी सतारी। काम क्रोध वैरी, येतो घरे घेरी। हे काम क्रोध तारे वाळो तू आधारी, सेवा भाया तारो। हा, हम अज्ञात छा, कारण खरो तारे वाळो तू छी, करताणी तू हाक माररे छा। सेवा भायान विनंती छ की तार कृपा शिवाय हमारा ई संसार गाडा पार लगे वाळो छेई, करताणी मोतीवाळा, तार कृपा रे दे कृपा। कर कृपा दखाळेस वाटो, भारी बिकट मायारो घाट। कर कृपा दखाळेस वाटो, कर कृपा दखाळेस वाटो। तारी कृपा रे घरे सेवक। हुबो बालक। अंधार मधी सायेरी वाटो। कर कृपा दखाळेस वाटो। हे प्रभु, अंधारे वाट दिसायनी, छेई प्रभु, वाट धासेन महत्व छ, वाट दखाळेवाळो कोई छेई नी। धासेन महत्व छ, दिशान महत्व छ। है के, तमार speed is important, but direction is more important in life. किती शिकमेले छो तुम्ही। मग तमार सम देखन बोलू ना काय? बाकी चेक उठन चले गेले, पण तुम दोई चारी मत जा। नाही पिसा देणे तो घोरची जा। पण तम जर भजन सांग तमार जीवनेर न सोनो हे तो बस काई के। हा। Speed is important, but direction is more important. कळो? म्हणजे काय? बोलते जाओ, बोलते। हमारा तावडा कवडा बोलस लो। रस्ता, रस्ता कोनी रे। आंगाडीर वाक्य, speed is important. Speed म्हणजे गती महत्वाचं। हा, गती महत्वाचं, बट, पण वन दिशा महत्वाचं। हा, दिशा जर न रे, हा, भडके भडके जायरो, अन हंडी कन जाता केरो। हा, गणेशपूर कुठे आहे, हा? ओके, कुठं जायचं तुला? म्हणत्याला, येड्या, गणेशपूर तिकडं राहिलं। आपलं हायनु तो नाही येरो। आपलं हायनु तो येरो, दुसरं भजन खूप बाहेर काय? जाणताणी भिया तम वेडे वेडे छो। जाणताणी भिया तम वेडे वेडे छो। अदाय रहे डाला बुझाल दारे छो। अदाय रहे डाला बुझाल दारे छो। आवत कला लेणु, दुर्या कला आवत। वा। म्हणजे आवतर केरो छू। हा। आपण किनी डायरेक्ट बोलानी, बोलेशिवाय छोडा। कशान बोला नगदी लढाई लिहायची। कधीतरी कला आणू, वसन मसन कामू। आवतर केरो छू आवतर। लोक कच, तमार कीर्तने विठ्ठल विठ्ठल का कच? विठ्ठल विठ्ठल का कच? अब येन म के लागो, हमने काही ध्यान आयेनी दुसर बात, जेर सारू विठ्ठल विठ्ठल कच। ओर सब रही, कीर्तनकारेन ध्यान आयेनी, हम काही डायरी फायरी काही नाही। एक अभंगे बोलू लागे। विठ्ठल विठ्ठल येर सारू छ की तम सोई न छाऊन करन छ। तमारो जप ये छाऊन करन, भेन जाय। कारण तमारी एवढी पेरणी पेरे समज, पेरे, फराटेती जर पेरे, बळदीती जर पेरे, विठ्ठल महाराज, बेरा कतरी तासेन देखस? बेरा, बेरा। कतरी तासेन देखस? हा, हमारा तर छोरा बाजरी पेरायला लागो, आणि 3 एकर पेरा नाही, पच घरात बेरा दे। तिन्ही नळा गच भरा रे। आपलं हायनु तो नाही बरी। चालताणी भिया धाम बेरे बेरे। हाई दिशाहीन छे। हाई भजन मन बोलेर कोनी, पण दिशाहीन। तू एक दिशा दकाळवाळ छे, आज खूप दास रे आपण। दिशा दकाळवाळ कोण छे? मार्गेती चालायचं। का? मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही। एक तो आपण कत छा, हाई मालम रो। नव्हे कती आयचा, हाई मालम रो। न मालम हे तो जायचं कत, हाई मालम रो। काही लोक कती आये, ओवडती आयचो। जायचे, ओवडी जायचे। आणि छी कत, को मार मनच मालम छी कत। भजनेमा ई कळायचं, आपण पामर छा का विषयी छा का, मनुष्य छा, मुक्त छा। अभी घणी मोठी वात छे। करताणी जाणताणी उंडे येडे करताणी सेवा भाया, तार कृपा रे, तारी करा कृपा दखाले सवाटो। करा कृपा दखाले सवाटो। ए अति त्रासतो छ मारो जीव। सेवा भाया या धनी जीव। काम क्रोध या डारे छ मारो। कर कृपा दखाले सवाटो। ए सेवा भाया, ये संसारे माही जीव कदरगोच महाराज, कुईकर रेणोच रेणो, न तर संसारे सुख छ? संसारे सुख छ भी? हा, सुख जर रेतो, तो हम आपला आपला चेहरा सुकाय वेळा रेते कोनी। हे सुख छी भारत? छी? चाल सवार मार सोबत। हा, कोनी न कर सोय लागे नी। सुख छी छुटे नी। सुख छी आणि छुटीन। सुख छे तो कोनी कळच। आपण कसं योगच, एखादी घरती अंगार लावू, आणि अंगार लेन काही नाही रेणू, आणि हातेम भेबरो लावू। भेबरो हातेम ला, ये हातेम छुटच, ये हातेम, ये हातेम, ये न छुटच, ये छुटच, ये हातेम, हाईच आपण चालू। कराई भजन, कराई संसार, कराई भजन, कराई संसार। भेबरो चटको देरो छ, चटको देसवाळ कोनी, चटको बेशकुन प्रभुर नाम न करताणी जीव त्रास गोच, कारण संसारेम सुख छ काय? सुख छ? सुख छेनी। कारण मृत्युलोकी सुखाची कहाणी। हा, कारण केर कानेती सांभळे। कैसी सुखनिद्रा अंथरुणी इंगळाच्या। हा, करताणी केच, असा माणसाती छेनी जरा शांती. माया मोहे पडीच भ्रांती. पापेरो फेड ना गमाटो. कर कपाळ खाले समाटो. शिवदासा शरण आयो सुधारे चरण. माया मोहे दिले तो तारण. जन फेरी मिटा खटपट. कर कपाळ खाले समाटो. तम केवळ भजन है नको, से मांगणी भजन छ नी। अजर भजन म्हणजे से मांगणी छ, मांगे छ। करताणी आधारे मार दिशाईनी। शिवदास केरो सदा दिस। मारती मता कनरीस। ये मेरो आवघड ठाडो। हे प्रभु, आई मायारो घाट अवघड छ, करताणी तोन शरण आयो छूं, शरण आयो छूं। कळ जाय भिया भायाचा कासोरा। सदा सदा देव जाना बेसोरा। कळ जाय भिया सेवाचा कासोरा। कारण सत्संगतेम काही कळतो ईश्वरसिंग बापू नाव, काही कळतो आपणे सेवाभाया न रंगा जाव। महाराज कळे नाही, घणो अवघड छ, कोणीतरी मनक्या भळकेचा सेवाभाया, अवगो नंगारा वजावो। पण या बी ढोलकी आवगी, माई काही कर्या, अंगाडी माई कोण लातो तो, पण लोक ढोलकी रखाडते जाऊन काही कर्या, आता लोक सर्व खाणू लागत। अब ये स्वराने एकदम पकवाद वजाय कीर्तन झालं बुवा। पण ये नाम कराय देखून कीर्तन कीर्तन पकवाद टांग देऊ आहे। एक सडा मार करायची मग। उघड आपण ढोलकी वजावणी। अरे मग लागली ढोलकीचे पकड लात देणं तर खाणू लागायचं। ये पर काही कोण लागायचं? ये दाबदर खाणू लाग, ये पर लातच। मग कोणी केलं? हा, रामायण यांचं। रामायण यांचं नऊ लोकून विनंती करणू कोनी, भेन काही? नऊ लोकून विनंती करणू कोनी, नऊ लोक सोबत विरोध करणू कोनी। राम मन का वाचो, रामायण वाचो। रामायण मारीच केमेलोच, मारीच। मारीच सुद्धा केमेलोच। हा, कारण की नऊ लोकून विरोध करणू। शास्त्री मानामी प्रभु वेद धनी। वेद वंदी कविधान सगुनी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। को सकल दुख हरो। राजकारण रामायण मानाची। आणि रामायण रामायण असे तो आज काही कोणी, कधी रे दरबारात राहतो? काही बकोरे बकोरे करतो भडाव। सामने भी उठानो, हमारे को बूढ़ी दाखल। आगे चालनो तो खान चोर है आपस। लारे रेवनो तो मरी गाड़ा पड़ो। करतानी के चालो, आपणे प्रभुरो संत संगती, बापू संगती माई कळो करतानी। का? घडे घडे मा जोगणी रे मारा। दादा नानी उपा बेटी चकाडरा। धीरे धीरे हाथे ती गाजोरा। कळा जाए भिया। हातेती घसो, कारण घटे घटे ज्योत निर्मळ, पण आतल्याने काजळ बेठीच। कारण आपणोच आत्मार ओळख करन जर ले तो आपल्याला काय लागच भारत भाऊ? गुरु लागच। काय लागच? माळेन रेणू, मिरून मनख्यान रेणू, गुरु। पण आपण विचार केनी तरी विचारू, लोक विचारे, न विचारे ते केनी तरी विचारू। विचारे काही नानक्या तैसे विचारिता निरसले, प्रपंच सहज सांडवले आणि तत्वता तत्व उरले ज्ञानी असे। अभी ज्ञानेश्वरी गोवी दुसरे अध्यायाचे श्लोक छ, नासतो विद्यते भाव ना भाव विद्यते सत। जी ज्ञानेश्वरी वाचवाळे कळच। मामा काय येंगो, वो ओवी अशी छ, कारण या उपाधी माझी गुप्त, चैतन्यासे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती। पण तार मार सरी केला, ये उपाधी, गुप्त, चैतन्य हमने कळेनी, हमने सोपा कर, ऊ केला हेम कर, बस वो रांगे हुई, वो रांगे काय सलील पाहिजे असे, एक होऊन मिळेल असे, आणि निवडून राजहंस वेगळे कीजे, ऊ केला दूध पाणी एक वेगळं, तो राजहंस वेगळं करच, हाय कळो काय, ऊ केला जरा जरा कळो। जरा जरा कळो, पण राजहंस काही ते ठेकून। ऊ केला बस तू कोण छी? म सोनार छू। पण तू सोना हलू छी, कोण केला तपान लू छी। पण काही नातरी अग्निमुखे किडा, तोडूनी चोखाळ, निवडिती केवळ बुद्धिमंत। हा, तू तपान लीची काय, ठोकन लीची काय, हैलूच आत्मतत्व लेरो। बस सनारेन कळो गो, बस वो शेतकरी गो। हा, बाई गी, बाई म्हणते केला क्या, सनार काही ठोकच, काही मिसळच, हमने काही कळेनी। वो ठोक ठाकन काही बी भेळ गण, त्याचं हमने कळेनी। केला बाई, तमार घर दूध छ, हा, फी करो छो, फसकू करत को, नातरी जाणीवेची आयनी, करिता दधी कडसणी, मग नवनीत निर्वाणी हाता आले। हायनू आत्मा लेरो। आबू केला बाई मन कळगी, पत्राम शेतकरी आयो, बाई मन काय, काही दूध तपावचं, खूप गरज, काही मिसळण दस, मन काही कळेनी केला, मन कळे असू कर। ज्ञानेश्वर महाराज केला, वो काय, भूस बीजा एक वट, उपनीत राहे घनवट, उडे तेथ फलकट जाणू आणे। आणि वरे बात काही तैसे विचारिता निरसले, प्रपंच सहज सांडवले, आणि तत्वता तत्व उरले ज्ञानी असे। हे ज्ञानेश्वरी ओवी छ। जास्त ओवी घेऊन तो वेळ बेसावा कोणी, आणि नाही घेऊन तो हुई कोणी वेळ बेसावा। आणि केच घटे घटेम ज्योत निर्मळ छ। कारण उ ज्योत खायला गुरु खेत आपलो रे, पण वावडी बोर ले रे तो केर सला रे रो भारत? पानाड्या। पानाड्या। वावडी बोर ले केन पण साडून फोन लगाय, हालो। मन बोर ले छ। नाही तर साडीन लगाय रो जमीन, ससरे लगाय रो। काही मधो ईर बोर ले रे तो केर सला? पानाड्या। बेन आपणे दवाखाने में गोळी खाय रे तो सला केर ले रो? कोणी आपणे मने ती पिसा आपण खायवाळा आपण, वर काय विचारे? मर जाय ने। सला केर ले रो? डॉक्टर रो। बेन आपणे घर बांधायचं, सला केर ले रो? इंजिनियर रो। हा, कारण मन मालूम छ। हा, कारण एक एक गुणी में कतरी रेती ओल्डी नाकणो लागत, कतरा सिमेंट नाकणो लागत। कारण तो गुणी वठाय वाळेन 500 छ, आणि गुणी कतरी नाकेच के वाळेन 5000 रुपया रोज। फरक छ, mind is same but knowledge is difference. हा, ही बात छ। करतानी केच, बस घर आपणे बांधे सला केर लेणो लागच? इंजिनियर। इंजिनियर, पण आपण सलाला नाही, हायनू भीत बांधरेच। तुकाराम महाराज कच का? जेथे पाहे तेथे देखिता पर्वता, पाया विना भिंत कातडीची, पाया विना भिंत कातडीची। जेथे पाहे तेथे देखिता पर्वता, पाया विना भिंत कातडीची, पाया विना भिंत कातडीची। जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत, पायाविण भिंत तातडीची. अहो, घर बांधेरो तो पाया उंडो खोदेरो, न पाया उंडो खोदे, मग भाऊ तंडी तरी मार, कमीत कमी तंडी मार. हा, हायनूच घर बांधना वरती वरात आणून भीत पडलो. काहीतरी परमार्थ हायनूच नाही, परमार्थ हायनूच नाही. तातडी भीत बांधना कर देखील पर्वत करच विचार सर्व खलास. दमे दमेती कर, दमे दमेती कर, हळूहळू. डाळे डाळे केतुलीनी एके वेळे, त्या मार्गाचेनी बळे निश्चित ठाके. हळी हळी, हळी हळी, दमे दमेती, दमे दमेती जाणू. लगेच घातले ते माळ, लगेच महाराज, हा, कोनी ओर साधना करो, ज्ञानेश्वर गीता वाचो, भागवत वाचो, इतिहास वाचो, पुराण वाचो, वैष्णव कंती बाजन रो, पच आपण भजन करा. लोकून क्या कतरा करता की घटे घटे ज्योत निर्मळ. हा, पण अज्ञानेर काजळ छ म्हणून विवेकेर हातेती घसो. खंदिलेन माहिती घसवू लागच. हा खंदिलच छीचा. हा खंदिलच छीचा. का? खंदिलेन माहिती घसो, माहिती. साई शास्त्र कच सर्व घटी देव. निष्काम करो सेवा, आवकड कसोरा. शिवदास करो, संतेकन बेसोन बाजू मत घासो. बेसाचा संतेकन, आपणेन संत आवडेनी, ग्रंथ आवडेनी, पंथ आवडेनी, याडी बाप आवडेनी, हाई आवडेनी, बाजून घासायचा. आणि बाजून घासेती गळम गळमेती लोक कसं काय, हा, मग घरतीच सामार राहतो, काही भारी भजन चालू आहे सामार राहतं, पण सवार करून घरतीच प्रसाद ल. आपण मुंडा भरण तो सार्थक. हा. वा, वा, वा. हा, खूप चकार. येरे माहिती काय छ? शिकेरो, शिकेरो. भजन म्हणजे शिकेरो. आचार, विचार हे शिकेरो भजन छ. नामेती पुण्य वच, अन्नदानेती पुण्य वच. सुरुवातीनं श्लोक ये दिनो, करतानी बाजू मत धासो, बाजू मत धासे. वच का? शिवदास केरो करा सत्संगत. ए बाबा भगती रो पकडन हात. विषय सुखे मत फसो ना. करतानी के सज्जनो, हा जीवन पुन्हा मळेनी. हा, का? संत संगत करा, पण भावभक्तीरो हात पकडा. कारण भावेन देवो कलया नरेंद्र, धनेन कांता कपटेन शत्रू, सत्यं च मित्रं कृपया च पुत्रं, ज्ञानेन मोक्षं वचनान. एक पकडा, वो पकडा. लाडती खतरे दाबन एसटी लाड, येऊ द्या, येऊ द्या. काय देवी. सटको, सटको. जनच बोल बी पकडे रहो, हा, बरं. हा, गाडी गिरी निघून हात केला मग बोल रसो, एकला पकडा कोणती? पकडा गो, सटक गो श्लोक, सटक गो. हा, हा. करतानी केच, मोतीवाले नामेन भजा रे, अशी बाहेर करन करन. भजा, भजा रे, मोतीवाले नामेन भजा रे. भजा, भजा रे, मोतीवाले नामेन भजा, भजा रे. समका याडी काही केली, गोड नाम भजी. पण नामे विश्वास आवच। कारण नामे काई आवच? विश्वास आवच। याडी वो, नाम जपेन कधी तप करेर काम छे, जप करेर छे, साधना करेर छे, फक्त काई करो, डुकुरी वात करे, भजन पूर करो। देवेर नाम ये 3-3 घंटा बोलच, अन बोलेर बाद 3 घंटा बाद उठेर बजा, येर काई वो, वोर काई वो, उठेर वा, आणि धडकारत पद पदर। ए, जाय दे, जाय दे, आपण काई करत लोक किती? भली खाली मरत। अन 3 घंटा काई केली? हा, कारण निंदा मत करो, निंदारो पाप आपणे माथे पावच आणि आपण वेळ वाया जावच। करता केली नाही। कारण जन देव तरी पायास पडावे, तयाचे स्वभावे जाणणे। आपण जग सुधो करदार ललार पडे छे जा, आपण आछवा, आपण आछे की करताणी, करताणी मोती वाळे नामेन वजा नामेन। हरे। अरे भाई रे गामातलेला। हा, त्याचे ब्लाऊज आपले, चलो। हा, सेवा भाई। अनिल राठोड, सर्व इकडे। नितो 84 सदा। दुसरं वाला। हा, आयुर्वेद। बरोबर। गजब, गजब। शेगावी जावगड्या मौन पाळे शिकवतो। बरोबर, गजब, गजब। हा, आयुर्वेद, अनिता मधुकर राठोड, 51 रुपया, द्वारकादास उर्फ पिंटू लक्ष्मण राठोड 51 रुपया, बायजाबाई लालू राठोड 11 रुपया, लक्ष्मीबाई राठोड शांखेडा 21 रुपया, यशोदा लक्ष्मण राठोड 21 रुपया, आशामती द्वारकादास राठोड 11 रुपया, भादाबाई बळीराम चव्हाण 21 रुपया, अनिता कैलास राठोड 51 रुपया, हात जोडतो। भगवान कोंडू 21 रुपया ठेव। भगवान कोंडू राठोड 11 रुपया, नीलेश पवन जाधव आंगलगाव, हमारा हरिभक्ती परायण छो, धन्यवाद। 51 रुपया, शोभा रामेश्वर राठोड 11 रुपया, अंबिका राजेश चव्हाण 11 रुपया, रंजना कैलास चव्हाण 11 रुपया, प्रेगाबाई माणिक चव्हाण 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। दुसरं वही नाव चालू, एक नाम कर। परेगाबाई आसरूबा चव्हाण, येर सामुती 11 रुपया, ये पिसा किलो। और साथ साथ कुंडलिक चव्हाण 21 रुपया, पवन कुंडलिक चव्हाण 11 रुपया, मंगल ज्ञानेश्वर राठोड 11 रुपया, विमल गोविंद राठोड 11 रुपया, मायबाप शिवाजी देशमुख, येर सामुती 51 रुपया। काई प्रेम जो रुपाल जो धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। सज्जनो हो, साथी हो, आपण जर वो सेवा भायार नामेन भजते रिया, तो भगवान आपणे कृपा करे। भगवान के मेलो छ, जो होय मज अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, ज्या लागी शरणागत शरण मीचुनी। करताणी वोन शरण जावा। हा, बाकीरेन शरण जान काही फायदो छे का? कारण वोन शरण जर गे, तो आपण उद्धार करेवाळो छ। पण पाप बळ नामेती, नामे बिना छंदी शांती। लाखो जीव तरगे अनुभव ताजा, ई नामेर छ। सेवा भायार कृपाती वो जुरीर जात लोटो छ। तमार हमार संसारे नाव लोटावो कोनी, नाव लोटे, भाव जाव छ, करतानी जेरो भाव छ, वो इनाल छ। ठीक है? जेरो भाव छ कोनी, इनाल छ। अन काई काई जेर भाव छेनी, वो खरं येनाल छ। येनाल पेक्षा इनाल लेणु, आणि इनाल पार आवो तो इनाल लेणु। इनाल दुसर साजी से कला लो। हा, दुसर आव, जसे इना सर्व आव, इना फार मळतो धन के। कारण हम जे वेळ शिकेन गे ते पंढरपूर आळंदी, हमने काय कोनी आतो। फक्त इना लेरो, 3-4 घंटा ये इना लेरी की हमने खायन मळतो। खायन मळतो। हमने ओवडी खायन मळतो, तर खाय पेत त्या। हा, विनार जप वेगो, नामेर पुण्य वेगो, करन रखणो आवो। आता बगर लखणेरो ट फ कळतो तो कोनी मन। शाळा मुलो किमच मालम छे चा, करतानी केच, सेवा भाया, तार घर पारे नका। रे शिवदास महाराज, इना लेते जाऊ बेटा। हा, इना लेते जाऊ। हा, मोटो मोटो 25-25 किलो बाल बच्चा, लोक वठान हिंडू करत इनार कटावा। पण इनार, हा, इना देऊ करू नाही, खरं भक्ती छू। हा, लाज करायची काय छे, इना लेते जाऊ नाम चिंतन। हा, म्हणून सप्ताह तर आवडगो, कारण सारी वात काही लोक सप्ताह करत पण इनार येई। काही लोक सप्ताह करत पण हरिपाठ येई। काही लोक सप्ताह करत पण काकडा येई। म चर्चा किदो की तंतोतंत सप्ताह फक्त कीर्तनच छे। तरी सवार कालार कीर्तन छ, भजन छ, आणि वीणा छ, वीणार पहारा येती पवित्र होते। ये चीजा पर नाम लागे छे, चीजा पर सप्ताह करे चाहे सवार। हा, चीजा पर नंतर डीजे लगा सप्ताह करे छे। चीजा पर काय करायचं? भजन कीर्तन ये माई बात रे तो केते करतानी केच, सत्कीर्तन जगे माही लगाड धजा, लगाड। लगाड धजा, पण काही कोण लागत, सुरनागर भजन कोण लागत? बदामू नगारा ना धारी ना सेवानी। तम धुलो बोलो। मार आवाज एक जावे। हा, मार आवाज, हा। काय कसं, अतरा हात खाली ये डोकरी नरडे। आवाज कशी भारत? बस सारथन भागवत करूचू, कीर्तन करूचू, तन पाचरो तो भजन बी जोडूचू, आणि वेळच वेळ तो काकडा बी करूचू। पण आवाज बेशी नाही। आणि आवाज तर तो आवाज समजून घ्या। भजन एक काहीच आवाज। हा, बळद बेठो किंमत छ, चालत किंमत छ। पटेल चालच वाटतं। बळदे नाहीच। महाराज बेठो का पण महाराजार आवाज उडू। वजाऊ नगारा ना। ए सेवा भाया, हमार भक्ती अंगोळी छ, काही कळेनी। पण तार नामेरो कररे छेनी, यस the. आणि सेवा भाया करेती मनख्यान अपयश कतई येई नी के। हा, हा। करता करता सेवा भायार लगादे, येरो मेळ लागेनी। करतानी आतेर साधना से मोठ छ। तर जिजापर एक जाग इना दिदे। आब कीर्तन करन, कीर्तन करेवाळो छ कोनी, जिजापर, जिजापर इना। अब इना लेवाळो का पेलो इना लेतो, ये तीन सोगे। ये तीन सोगती सोगे। हा इना लेवाळो काई घडी साम ध्यान दिनो, पण घडी कोनी ती काच भाव। काई कोनी ती? काच। ई केला गो आबेसी 11 वाजरे छ, 12 परा वाज। ई काचे कन गो काटा मार। पेट्या उठ। बोला काय, तार टाइम नेमका पडून टाक। घडी देख, घडी देख। अब 12 वाजले कोण काही केत नाही। वर गळे विना घालून घर। अब ई घर चले गो, ई केला गो अतरा जल्दी 12 वाजगेच। ई जान दिलो घडी। अरे, घोळे गो, 12 रो काटा एक है। राम्या उठ। ए बोला, नेमका पडून, काटा देख, काटा देख, काटा देख। अब एक एक काटा काय केतो, वर गळे घाल दिलो, वो विचार। वही दिठो। एक काटा, दिये, नामू, उठ। वो केला, अरे, आम्हाला पडून, काटा देख, काटा। ये तिन्ही से लगे एक रे हो, अब घडी काही आग सरके नी, 4 वाजगे तरी ककडावाळा आयेनी, 5 वाजगे तरी ककडावाळा। दिठो, दिठो, करू काही या नाही लागले। वतरा रे माई 4 वाजता दुधेवाळो आवतो होते। बघू पडे नाही। अब येन लगी दाटे, ई दुधेवाळे करा द्या, बरा जसे। फक्त, फक्त वर गळे विना घाल दिनो जे भडको। कसे ना, अब दुधेवाळो वाट देखन, वाट देखन, वन जायर देव का फाटाल दूध देईन। बांध दिनो गाडी पर इना नु। काकडावाळा आये तो इना चाहिए। खरीच काय? हायनू नाही वेळो। तर काय सेवा भाया, हमार भक्ती आन भोळी जान। भोळे जा। ए भाया मोहे मा बेटा वेरो, बेटा वेरो। ए काना करना घेरो, घेरो। बाबेरी बाबा होली रासे वाला दी। परमात्मा महाराज जसो सुदामा हा परमात्मान भेट करे सरू काही कछ, अरे कोईतरी खबर केदो जाता बापूनो भजन छे का? खबर केदो कोई जादो। कोईतरी खबर केदो। आणि तो खबर केदत के अरे ई देव कत, ई कत, एरो रूप कत, देवे कत, कर भेट देवाळो छ। पण भक्तेर मनख्या हा, ओर कपडा देखेनी, ओर रहन सहन देखेनी, ओर घर देखेनी, ओर अंतःकरण देखेनी। काई चाव निर्मळ? हा, अंतःकरण चाव। रामायण सुद्धा सुंदरकांडेम चौपाई बाप सुंदरकांडेम। कारण सव लागी रामायण भागवत काई कर्या। निर्मळ मन जन सो मोहि भावा, मोहि कपट छल छिद्र न पावा। हा, सिया राम, सिया राम, जय जय राम। हा, सिया राम, सिया राम, जय जय राम। निर्मळ मन जन सो मोहि भावा, मोहि कपट छल छिद्र न पावा। भगवंतेन अंतःकरण निर्मळ लागच। हा, आणि मनक्यार अंतःकरण निर्मळ होत भजनेती। तन पवित्र होत स्नानेती, धन पवित्र होत दानेती, मन पवित्र होत भजनेती। ये पवित्र होच करतानी केच, वो केरो छ, ए बुढो झूठो मत बोल का? ए बुढो झूठो मत बोल। तारी वात दिसा मत बोल। तू तो जगा जेती। तारी वेनी भेटी, म तो केहूँ तोन समझार। वेनी भेटी लागी तळमळ। नेणा आसू खळखळ। सांभळ प्यारे, मन आयन जळे, शिवदास लागर सज्जनो, सावधान जाव। हे जीवन कती मळेनी, अभिमान करेची चा, थोडा दन छ। सोये माई, हा, आपण निंदेमच घालरे छा, निंदेमच। बापू के दिन उठो जाग, हे जाव। उठो, उठो मारा गोरो, भजन हाजिरो करो। का? कच्चा कुणसी वातेर अभिमान करे भारत आपण। छिचा आपण कुणसी वातेर अभिमान करे। तम जाव मत बोलते। तमार सुरू भजन छे। कत छो, कत छो, कत छेनी, कत का करो छो रे बनमाली। ए कत छो, कत छो, कत छेनी, कत का करो छो रे बनमाली। ए कत छो, कत छो, कत छेनी, कत का करो छो रे बनमाली। कत छो, कत छो, कत छेनी, कत का करो छो रे बनमाली। कत छो, कत छो, छिचा आपण कत छो? तमने प्रश्न विचारू छूं। आपण जिल्हा कतरा छ? शाळा माई प्रश्न छ। जिल्हा। तालुका कतरा छ? केन मालम गडे आता। हो, एक जागेवर छिचा आपण शाळा विचारो। हेडमास्तर तपासेन आवतो नो। उबरे लोक, शाळा हेडमास्तर शेण केला, तुम्ही बाजूला पोराला विचारा। हा, छिचा आपण विचारे। बोलो, सांगा। शाहिस्ते खानचे बोटं कोण कापले? तर मार गोपालेश्वरी केलो, सर, 3 दिवस झाले मी भजनाला गेलतो, मी नव्हतोच केला, कोण कापले मला काय माहित नाही। अरे, 36 जिल्हा छ आपण, जिल्हा कतरा छ? 36। तालुका कतरा छ? आज के रोज सवाल क्या करा? 358 तालुका बेटा। हे एमपीएससी, यूपीएससी प्रश्न। पुस्तक वाचते जाऊन पुस्तक। सेम जर दोस्त येने आपण कोसो पुस्तक, दी तीनच पुस्तक वाचू, मग घर छळी लागते वाचत मजा येईल। हा, लोक बोला का झालं तो 4-5,000। हा, म्हणजे वाचेनी काही ना। हा, वाचाल तर वाचाल, शब्द वाचाल तर वाचाल। हा, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, विद्येविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले। वाचाल तर वाचाल। लोक वाचेनी। हा, हमार सुद्धा असोच छा। तमार भजन सांभळेरो, एवढी बोललेरो, ओर सांभळेरो, एवढी बोललेरो, अभ्यास करा करायचा। बोले विषय मालूम शीत, पण आपण काही करायचं। एक जाग कीर्तन येतो, आणि कीर्तन हे जाय तो, मन एक जाग बाज लागते नी। अब महाराज के जरा घणो जरा काढते जाऊन, मन डोकरा कोठा बाज लागते। अब बुढ्या कलाकार, बुढ्या बार निदाय नी लोक। हा, बुढ्या महाराज, कीर्तन तुम्हीच केलं का? म कला, हो का? लय चांगलं केलं बरं का, अभ्यास बरा दिसतो, तुम्हाला वाचायचा नाद आहे? म कला, हो बाबा, मला वाचायचं म्हणून मी वाचतो. खरंच काय? मला वाचायचं म्हणून, वाचियो तो बचियो, वाचियो तो बचियो, न वाचियो तो जागे खचियो. वाचाल तर वाचाल, वाचाल. हा, आपण वाचा नी, व्हॉट्सअप, ई, ऊ, लो, लो. काय, कतरा कीर्तन कर्या, कतरा भजन कर्या. हा, ई life is a game, मारो पेलो वाक्य ध्यान रखाडो शेवटे तो, life is a game, play it, life is a song. हा, speed is important, but direction is more important in life. Life is a game, life is song. बस, अतरा भजन. भजन. सेवाभायाचं भजन रे. एवढी अंगावर जायची त्याबद्दल आणि मन तीरपटेवर मार्ग दडी गेले. अंग मन चमक माझ्याकडे. मन तमने देखना आठवत. चला, मग आपण भजन काय कत छो, कत छो? कत छो, कत छो? पर 36 जिल्हा छ, 358 तालुका छ, वो 58 तालुकामा आपण कोणसो तालुका? मंठा तालुका। कोणसो तालुका? जिंतूर छ। भेन जिंतूर तालुका, आपणो जिंतूर तालुका। पण जिंतूर तालुकामा कतरा घर छ? मेळा। भेन अतरा घरेमा आपणो तांडो, आपणे तांडे बी कतरा घर, वतरा घरेमा आपणो घर, आणि आपणे घरे पुन्हा 25 एक मनक्या, आपण कत छा? आपण कत छा? भारतेर नकाशात देखा कत छा काय, ये भजनेर अर्थ आहे नुच। कत छो, कत छो, कत छेनी पता। कधी समाजेम छ काई, तालुकाम नाम छ काई, जिल्हाम नाम छ काई, तालुकाम पुछते, तांडेम पुछते, पण तालुकाम कोण पुछछ? तालुकाम पुछते, जिल्हाम कोण पुछछ? ये जिल्हाम पुछते, बीड जिल्हाम कोण पुछछ? बीड जिल्हाम पुछछ, औरंगाबाद जिल्हाम कोण पुछछ? औरंगाबाद जिल्हाम पुछछ, पुणे जिल्हाम कोण पुछछ? कत छा आपण? आपण कत छा? लदबद वेरेचा स्वार्थेती, छेनी खुराक पोसमेले हाती, व्यसने सरीको हाती पोसमेले छा। भजन कीर्तन तो खूब चालरे छ। आज कहीक छिचा पर व्यसनेती मरगे छ। छोरा आंग मर जारो छ, बाप लार रे जारो छ, बापेन काई वाटतो नी। कतरा भजन कर्या। हा, ही गाठ बांध देणो, आपणे माई सप्ताह ये छाय नी, हा, तो व्यसनेर गाठ बांध देणो, परगाळ अतरा लोक दारू छोडे। आपण अतरा लोक दारू छोडे तो सप्ताह आपणो कामयाब वेगो। न तो काई तमारा वेगो छ करमणूक न का, आणि हमारा वेगो धंदो। हमार काई वेगो छ? तम करमणूक न, तमने काई करे? कोण सो महाराज बोला, जरा उडीन बोला, उडीन बोला, काई बोलरो छ, काई रस्व दीर्घ छ, काई वन कधी गुड छ, काई बोलेन महाराज आधार रेणो का धार रेणो? बोलेन आधार रेणो का धार रेणो? धार। लोक धारेती बोलत, आधारेती। हा, पण जेर बोलेन आधार छ, कमी सांभळो, पण आधारे मत सांभळो। कत छो, लदबद वेरेचा स्वार्थेती, छेनी खुराक पोसमेले हाती, पोसमेले। ए ताकद थोडी मुजर घणो। राजपद्मासा तन सारो। ताकद थोडी मुजर घणो। असे जे काही ताकद थोडी, अभ्यास कमी, ज्ञान कमी। हा, अल्पज्ञानी परी गर्व शिरोमणी आणि मजमुनी ज्ञानी कोण आहे? अभिमान, ताकद थोडी, मुजर घणो, असे मुजर घणो कामी छे महाराज। हा, चार दनेर रचू, आपणे जीवने सुख मिळे, हमेशा केतो रचू। मुजर घणो काई काई दारू पीन हेट पडेल छ, आणि लोक उचेती खपका छ, आणि लोक निरे, हा, विठ्ठल, निरे राजू, मन रे झंडा बरोबर। निरे राजू, तो घणे मारे कसं? हा? मारे? हा, मार रे, म काई कमी गाळी देरो काई पडो पडो? तार पडे पडे गाळी देन काई मजा छ? पडे पडे गाळी देन ई काई फायदो छ महाराज? अरे व्यसन मत करो, ताकत थोडी। One wine can metal 10 two children. तमार समदे कन बोलरो छु। One wine can two children. Can wine म्हणजे, तम देखो, याडी मनक्यान संस्कार शिकावच, बाप संघर्ष शिकावच, गुरु ज्ञान शिकावच, अरे रे लोक शिकावच, पाणी नाक, पाणी नाक, पाणी नाक, पाणी नाक। काई हसरे छ? ये लोक शिकावच रे। अरे याडी ज्ञान शिकावच, गुरु, याडी संस्कार शिकावच, बाप संघर्ष शिकावच, आणि गुरु ज्ञान शिकावच रे, लोक शिकावच। ताकत थोडी मुजर बणो, हा? रात बदमाश अन दन साळो। असे गे। काई कर्या, घणे मुजर गे छ। म तो हमेशा कूं छू, तांडे तांडे ससरा जमाई सोबत सोबत रेणू कोनी। हा। सोबत सोबत रे तो रे, पण सोबत हाटेन जाणू कोनी। सोबत सोबत हाटेन गे तो गे, पण दोयन सोबत पिणू कोनी। हा। सोबत पिदे तो पिदे, लारे खोदना काढणू कोनी। वात बिगड जाव। ताकत थोडी मुजर बणो। हा, तोही ससरा जमाई पिले, जना जमाई कर, नाही, रे पिलो। म क रे पिलो, तमार बेटी करे प्रसंग लगो छु। हजू के लागो, नाही, तमदर मार बेटी करे सुंदर मारे। तो म तमेन खालडा की मारे शिवाय रुचो काई? ऊ केला, नाही, तम आजे तो कदरी वाला कोटे छो, पण आजे तो म केनी कुछु काई। काई बात पड़ा। निर्लज्जम सदा सुखी। कत छो, कत छो, कत छेनी मत भागो। कत छो, कत छो, कत छेनी मत भागो। ए लटक रे घोड़िया तारे नी। जमकोनी बाबू तारे नी। परदो, परदो, सरदो नी मत भागो। कत छो, कत छो, कत छेनी मत भागो। लटक रे कोड्यार तारेती, चमकोनी का भायार कारेती, अहो कोड्यार तार तरी मजबूत छ। आपण जिंदगीरो तार वसो, जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। मौत तेरी महबूबा है, तुझे तो साथ ले जाएगी। कितना भी कमाओ यारो, साथ में दौलत नहीं आती, क्योंकि कफन में जगह नहीं होती, कफन में जगह नहीं होती। आता जर पंगत दियो, आता जर दान करियो, आता जर ये सप्ताह काम करो, ही कामी आहे, नहीं तो बाकी काई से कदी नाम निकळे नी। हा, एक माटी कर, हा, ये महाराज मरे तरी लोक कोनी, म मरे फळो रे। ओर घरवाळ केला, ओर बापड़ी, बापड़ी में बिड़जीला सो लागी, चार चार दन उड़ जरा था, बिड़जीला सो लागी से। ओर घरवाळ केला, ये महाराज मरे प्रो कोनी किची, तू मरे कुण रे? मेरो केला, पठ्या मरे शेरांगाड़ी केला ठाणा। अरे भाई, कुकड़ी वाला, तू काई वधारीच पी मेलो छे। अब आसो भी रोन हारे सेवा भाया सब राजे तो रो रे, रामराव बापू सो रो रे, ईश्वर सिंह बापू राख खाल देनो राख। तमार राखेन, हमार राखेन, देख चमक। ए, सावड़ा नायक, बस राख, बस राख। आदरी तो राग बे। जीते पण किती हाथ पण रे नी। काई करच भजन हीच। करन करता, ताकत थोडी मुजर कोणो का। ए, आयुष्य खंडाला नंगो जाओ। प्रेमदास भजन, प्रेमदास भजन छे। हा, मारो छे चा। का महात्मा ये चले गे, सत्य बोलते ते, मीठो बोलते ते, लाडी लबाडी कोनी गे, किनी लुटलाट कोनी गे। हा, पिसा लेवलो म्हणजे हमेशा तुमच्या आमच्याजवळ पैशाचा खळखळाट असावा, तुमच्या आमच्याजवळ पैशाचा खळखळाट असावा, त्या मागं कोणाचा तळतळाट नसावा। तमार हमार कन पिसारो खळखळाट, होरलार की तळतळाट करे। ये हम 5-5, 10-10 हजार रुपया लाचा। पण पाटी पचत सोपाची भजन कोण? हा, सोपाची सर सर रत रत जाऊन करतानी के छ, हे जीवन पुन्हा मिळेल। करतानी आछी वातेरो मत मान रे सराग। ए, आछी वातेरो मत मान रे सराग। जिया रे, अब तरी तारे नींदे न जाग। अब तरी तारे नींदे न जाग। ए, आछी वातेरो मत मान रे सराग। विश्राग भिया रे, आब तरी निंदेन जाग, निंदेन जाग के दिने। जागा म्हणजे आपण तमने वाटत तम जागे छा, आपण जागे कोनी। कर्तव्य कर्म जर मनुष्य देह नातानी जर संसारच कर रिया, वतराज कर रिया, आपण जागे कोनी कर। साधू संत के दिने, आब तरी निंदेन जाग। जितीन यज्ञ तितीन तपास एखाद्र का उठा जागे व्हा रे आता। स्मरण करा पंढरीनाथा, व्हावे चरणी ठेवा माथा। चुकविल जन्माचा। उठा जागे बा, हीच कोनी। बापू सुद्धा केलो, काय? उठो, उठो महाराज, आणि भजन हरिरो करो। पण एक शास्त्र कूचू, एक सूत्र कूचू। निंदे मायर मनख्यान जगाणो पाप का पुण्य? निंदे मायर मनख्यान जगाणो पाप। निंदे मायर मनख्यान जर जगाणो पाप छ, तो तुकाराम महाराज बी कच, उठा जागे व्हा रे आता। आता। हा। ईश्वर सिंग बापू जर केला, उठो, उठो मारो गोरो। आणि म बी केरो छू, आब तरी निंदे जाग। पछ हम पापेम पडरे छा, पुण्येम पडरे छा? आपण थोडके विचार कराचा, वात काई कर, पाप छ, निंदे माईती जगाणो पाप छ, पण केन जगाणो पाप छ, भारत ध्यान रे दे। युट्यूब जारो छ, ही वात कामेर छ। कारण सात लोकून जागो करणू कोनी, आणि सात लोकून सोय दिनो कोनी। सप्त सुप्तान न प्रबोधयेत आणि सप्त सुप्तान बोधयेत। थोडीशी कीर्तन वात। सात मनख्यान जागो करणू कोनी, केन? शार्दूलम, वरीटम, बालकंच, मूर्खंच, प्रश्वानंच सप्त सुप्तान न बोधयेत। केन करणू सात मनख्यान जागो करणू? केन, केन? हा, वाघेन जागो करणू, राजान जागो करणू कोनी, सापेन जागो करणू कोनी, विषारी किडान जागो करणू कोनी, मूर्खेन जागो करणू कोनी, आणि दुसऱ्या कतरान जागो करणू। हा, लोक दुसऱ्या घर जान कच, वत चढ जा, भ्यो, कचरा काढत केन, वाव, वाव करून लागला, वत कसे लागला। सात लोकून जागो करणू, केन, केन, केन? अहिंच, नृपंच, शार्दूलंच, वरीटंच, बालकंच तथा मूर्खंच प्रश्वानंच सप्त सुप्तान न प्रबोधयेत। ये सात लोकून जागो करणू कोनी, पण सात लोकून सोय देणू कोनी। कोण? विद्यार्थी, सेवकः, पंथः, क्षुधार्ती, भयकातरः, प्रतिहारी च, भांडारी च, सप्त सुप्तान प्रबोधयेत। सात मनख्यान सोय देणो कोनी, केन? विद्यार्थीन सोय देणो कोनी, विद्यार्थीन जागो। छिचा प्रोजेन अभ्यास करेल छे नी, जरा कमी खाणो, नाही तर दच कान खालेरो, नीच कान सुते रेरो। हा, हा। अभ्यास विन हासे सरू कोनी केरो मी। मार भजन हासे सरू, ये विनोदेर झालं सहज कूचू। अभ्यास करे रे तर काई करू लागच? पाच थोवात ध्यान। श्वान निद्रा, बक ध्यानम, काक चेष्टा तथैव च, अल्पाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षण, विद्यार्थी पाच लक्षण छ। कतरार नाही निंद रेणू, एक आकी ढाकीन एक आकी वघाड। वघाड म्हणजे केपर वघाड। ये जरी ढाकी, पण घोकेरो, पाढा घोकेरो, इंग्लिश वाक्य घोकेरो, काही सूत्र हे घोकेरो, वंकत जागो। श्वान निद्रा, बक ध्यान, बगलार नाही ध्यान रेणो, काक चेष्टा, कागलार नाही चपळ रेणो, आणि कमी खाणो, आणि घरेरो त्याग करणो, तो विद्याभ्यास वच। हा, हे विद्यार्थी लक्षण छ, तमारे सारू करू छू। हा, पछ विद्यार्थी वन जागो करणो। ईश्वर सिंग बापू आपणे विद्यार्थी, आपण विद्यार्थी छा। कारण आपण जागो कीधो। तुकाराम महाराज आपणे विद्यार्थी छ, कारण आपण जागो कीधो। आणि मो के कारण मथन केरो छू मार ताकद विद्यार्थी। पुन्हा सेवक, आपण सेवक छा। हा, तिसर वात पांथा, परवासीन जागे सोय देणो कोनी। परवासीन सोय देणो कोनी। चवथ वात क्षुधार्ती। जो भूको छ, भूके मनख्यान सोय देणो कोनी। भयकातरा, जेन डर छ, ओन सोय देणो कोनी। जे भांडारी छ, भांडार धन छ, ओन सोय देणो कोनी। जे पहारेकरी छ, ये सात मनख्यान सोय देणो कोनी। आणि ये सात छ। आणि आपण सातीम बी बेसाचा। आपण सातीम बी कू बेसाचा? आपणे विद्याभ्यास करायचं, कारण विद्या जन्मभर, विवेकानंद के दिनो, जन्मभर मनख्या विद्यार्थी रच। मग गुड्यार वात केतो केतो रेगो। तम जरा ध्यान रखाडते। मग विचार होता, कीर्तन बरं झालं। वाचे बरं. मग त्याला काय सांगायचं सांगा. जन गुड्या केला गो. अन मग पोरन बाळन काय तर मग त्याला हाय, दोन पोरं आहेत, एक मुलगी आहे, कन्या आहे. अन मग लग्न वगैरे झालं असं. मग त्याला आम्ही नींद आहे देवी बाबा, काय सांगायचं पटकन सांगा. वाचे बदल केलं. गुड्या केला गो, तुम्हाला वाचायचं ना दिसतंय, तुम्ही आमच्या घरच्या सगळ्या पोथ्या घेऊन जा. पोथ्या घेऊन जा. महाराज, म केला, तारी पोथी मन कशा? काई काई लोकून पोथी म्हणजे काई देव धर्म नको, देव धर्म सांदी पडिले सकळ आणि विषय गोंधळ गाजत असे। पोथी पुराण महाराज वेसर वाचे कोनी, वाचेर कोनी, मनख्या वेसर वाचे। लोकच काई पडत रामायणे, काई पडत रामायणे। अरे सूत्र वाचन देखो, केरी सामान उपरे ऊपर वर अभ्यास करा, मुळेम अभ्यास करा, मुळेम काईच, मुळेम काईच। हा, वर वर का काई खतम देखो चीज आपलो खरोखर। राम जर वानरेन न ले जाता, वानरेन न ले जाता, नरेन जर ले जातो, सीता लाते होतो? का कोनी लाते? येर कारण म्हणून का कोनी लाते? म्हणजे जातो चीज आपलो। आपण जर रेवे ते, राम आपणेन जर सीतान धुंडे सरू ले गयो तो, आपण काई करते अंगाडी मध्ये? सोनो भरते। अंगाडी खिसा भरते, कारण लंका सोने रेती। हा, हा। वो वानरेन सोने कोनी ती, काई गरज कोनी ती, करन सीता छुटी। असे बरेचसे, बरेचसे सूत्र छ। बरेचसे सूत्र छ तमने रामायण बरीचशी वाता, मग काई घणो लंबाय कोनी। जे वेळेस लक्ष्मणेन शक्ती कोनी, वर सिर तुटगो, हात तुटगो, लंकाम जातानी हात पडो, आणि सुलोचना कन लखन दे दिनो, सुलोचना हात वठे, आणि रावणे कन गी, रावणेन केला, मामा, मार पतीरो धड पडो छ, शिर पडो छ, म लेन देव काई। रावण केला, जो बेटा काई गोरची, वो तो काई माफ करे, आपणे कने पाछळ बेठे ते। वो केला, रावण, अरे तोन कळच काई, जेर सुंदर पत्नी वठान ल्यायची, वोरे सामू तार जर सुंदर मोठ्यार माल बोडी जारी छ, होटो आय दे काई। जर रावण केला, वो रावण, अरे मार मोठ्यार माल बोडी रे द, बेटी रे द, जाय द, रामे सामू काई डर छेचा, का डर छेचा? अरे वो राम छ, वो काई रावण छ काई दुसरे पत्नी नजर रखाडे, वो राम छ केला। दुश्मन भी काई द्यायचे, हो मन क्या सोची, बस योगो भजन। मन की तरंग मार ले, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार ले, बस हो गया भजन। देखना इंद्रियों के घोड़े ना भागे, उसमें हरदम संयम के कोड़े लगे। अपने रथ को सुमार्ग लगाते चलो, कृष्ण गोविंद गोविंद गाते चलो। अशा प्रकारे भजन छ करतानी भजन काय होतं आपण? वातेरो मत मानरी सराग। ए, वातेरो मत मानरी सराग। वातेरो मत मानरी सराग। ये पर येतो बुड्या के लागो, पोथ्या घेऊन जा। म के लागो, तुम्हाला जाऊ द्या। जर बुड्या के लागो, महाराज, मी आता वाचत नाही। म केला, तुम्ही वाचत नाही आणि वाचू नका। म्हणजे पोथी पोथी केलो, वाचून फायदा नाही, पण तुमच्या सुना आहेत, पोरं आहेत, नातू आहेत, नाती वाचत्या। जन हू काही के लागो बुड्या, महाराज, देवाची शपथ घेऊन सांगतो, आता माया सुना वाचत नाही, मये पोरं वाचत नाही, मये नातू सुद्धा वाचत नाही। एवढंच नाही, देवाची शपथ घेऊन सांगतो, आमच्या भावकीत आता एक माणूस वाचत नाही। म्हणजे पोथी, पोथी, पोथी। सबाना तो काहीच नाही। अब न वाचते तो काहीच नाही। न वाचते तो काहीच, वाचते जाऊ, थोडा थोडा अभ्यास करते जाऊ। मारो अनुभव छ, भारत भाऊ सेन मानून छ महाराज। क ख वाचो चुरे म क ह क, पण तमार कृपाती उठूके बुकारे करतो। संस्कृत व्याकरण, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, भागवत शास्त्र, अतरा अभ्यास, एक शास्त्र अभ्यास करेन 12 वर्ष लागत, पण 8 वर्ष पूरा अभ्यास थामकी देस। मोठपणो कोनी केलो। हा। आणि अभ्यासू महाराजेर कीर्तन भजन सांभळते जाऊ, तर हिंगण बेट, टेंट लगा दिने म्हणजे भजन कोनी येगे। हसे सारू कोनी केरो, तमार हमारे फरक पडी चाय, ये चीजा पर काही केवाळ छ, घिसी पिटी वच कानी क्यों केरे? ये चीजा पण काही गावात करता नाही केचं की का आछी वातेरो म्हातारी सराग। पापेरो डाग धो, कारण तारी मारी म, कारण नास वेगो छ, तारी मारी मत करो। एकमेकीती प्रेमेती रो आणि डाग तो नामेती धराव, नामेती प्रभु नाम लो, सेवाभायारो नाम लो, कारण ओर नामे स्वीकार करतानी राम नाम की साबुन ले। ये मनेन धो मने। हा, मने निर्मळ चावछ। मन में चंगा तो काटोटी में गंगा। आणि मन में खतरा तो झोली में खतरा। आपण दुसरे वाटोळा कर्या तो आपण वाटोळा केस के ते के दिने तो मनख्यान जरा उल्हास आवच। आणि दांड हारोलो तो माळवा हारोलो। हे बी जरा उल्हासेती बोलच की। खरो तमार बी कमाल छ, दियो तरी करा। मती दो पण सांभळो, खरोच कमाल छ। देर चालूच मार। कोनी कमाल छ, 7-8 दनेती देरे छ। कमीच छ। उजी डोकरी रख, जे पिवशीन पिसा, छच कधी। कोनी। पांडुरंग राठोड, एनु संती, ये भजनेबद्दल 21 रुपयाचा, उनुर एक ठेवणो दाजी, काही मांगो हरी तारे कने, ई भजन बोलो महाराज। बेन, बेन, वो पण आहे तो, मांगो पण चालू। प्रभु, तारे नामेती करतानी पाप कर्मेरो डाग धराव डाग। राम नाम की साबुन ले। राम नामेती पाप कर्म का डाग पड़ा, हा, गुमान अभिमान का रंग चढ़ा, अन अब मत धूल में सोना। वा, कारण ध्यान रखाड़ो। भारत पग भरागे की पग धोईन हापसीप जाऊं। पग भरागे की पग धोईन हापसीप जाऊं। पण पग धोयेर बाद पुन्हा किचडे माईन होदड़क होदड़क न जाऊं। वाक्य ध्यान से। साल भरो कमी अधिक वेगो तो वर सारू सप्ताह कोनी। साल भरो कमी अधिक वेगो वर सारू सप्ताह कोनी। 7 दन भजन कीर्तन सामळो, पण 7-8 दन भजन कीर्तन सामळेर बाद पुन्हा वोज वाटेन न जाणो। हा, न तो सप्ताह करन फायदो छे। जसे प्रकारे पग धोन फायदो छे। किचडे माईन जर चाले रे, हा, अन पग आछे रे तो काई पग उपडच। अन भरे भराय रे कोण पग रे तो? कोनी? पग आछे रे। पग आछे रे म्हणजे मग थोडं, थोडं येताना पग आछे रे। हमेशा दृष्टांत पूछो, कारण थोडीशी कमी केर छ। एक बोडी न सासूती कदरगी केला, नी काई करा, डोकरीन खेतेम मेले आव केला। अब डोकरीन थंडी माई ताव आयेन लागो, आणि 2-3 दन दवाखाना केली, जन केला, नी डोकरी बचेनी केला आपला। हरी, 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 कसं तो? मग हमेशा, हमेशा एकदा दृष्टांत केवा तो पुन्हा खूप महाराज ही बाकी का हरी, हरी कसं? तमने रातेरी शाळा बंद की सुरू? सुरूच। रातेरी शाळा एवढी चालू, चालू, चालू आहे आणखीन बी। कशी चालू? जे छोरा परभाती उठन दररोज बळद छोडतो तो, दूध काढतो तो, कामेन लागतो तो, ऊ छोरा परभाती उठन, "ए छोरा उठ नी।" हा, उठू नी पाछा। समजो रो रातेन शाळा भरागी। हा, उजी शाळा फक्त मास्तर बदल गेच। शाळा चालूच उजी। उजी समजा रातेन पेपर फुटगो। रात का? परभाती बंद। खेते मेल्या, खेते मेल्या नंतर डोकरी काई सुधू, बुडी मनक्यान भारी मरेर डर लागत। वो डोकरी जो पण एक कुबडो लिंबे छ, वो पर जान बेठी। आणि ही काय केला? डोकरी बचेनी केला। येरी बचेनी, तेरी बचेनी। झोपडीच्या दार निघरे हो। छोरा केला, वो ठीक छे। हा, दोई जणा के काटा लगान भारत झोपडीचे दार निघरे। डोकरी झाडे बेटी री, डोकरी केला, ठीक आहे बाबा, झाडे बेटी री, तर आज मार काही खरो। आणि जे झाडे काय बेटी वेटी ये निघरे, these मुंडा, खिचडी मुंडा मस्त करन खाऊ की रे। दोई जणा डोकरी झाडे गाडी म्हणजे चोर जवळ आपको चोर आले, राते बी आवगे ते। हा, चोर, महाराज, चोर चोरी करन आय, आणि वो झाडे पिसो काढेन बेटे। अब चोर हमार वाटे पिसावच। हम मोठे चोर छा। हम राज रोज डाको पाडायचा। हम बी चोरच। हा, कारण हमारो गुरु चोर छ। कन्हैया, कन्हैया, कन्हैया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। या हमार भागवत भजन छे। भागवत हिंदी बदल। चालो, डोकरी काय केली? ये काय हिस्सा पाडे जम चार लोक करे? ए, बराबर पाडो, बराबर पाडो, बराबर चारी। चारी, चार पाडो, डोकरा मकत गी केला। मकत गी, गठोडो छोडा भडके। डोकरी आला ती उदरी गठडी बांधी आणि घर आई। घर आल्यानंतर, ए पांडू, खिडकी वगाड रे, जणी होटो की, ए, भुतडी काय? भुतडी काय कसं, अंगाडी काय करू? पग, पग, पग देख, पग। म्हणजे डोकरी पग देख का? वळे पगेर भूतरच कस। वळे पगेर? हा, वर पंजा लारच। मन मारेडी नुच कर, दादी नुच कर। नानक्यापणे बाप चलो गो, आणि छेडी धरून जाऊ, हा, तर मन याडी डोकरी का, बेटा, वळे पगेर भूतरच। मन दनाथम कोई काही बोले, उचलो बोला न हेट। अगे, अगे, बोला, भूत, भूत, या तो बरीच आहे। आणि डोकरी कनी वळखी रुकून थांबावच। आपणे मन, मन कोणी रोजरी बोलतो मग हेट। पण मन वो भूत करा काय? बेलके, उकेला, भूतची, भूतची, माई। वळे पगेर भूत, जे बाईरो वळो पग पडगो, ऊच भूतडीच। बाकी ध्यान रखाडो। मन आब कळे भूत कुणस, जे बाईरो वळो पग पडगो, ऊच भूतडीच, जे मनख्यारो वळो पग पडगो, ऊच भूतच। हाई भजनेरो सार छ। आपणो पग वळो न पडणो, हाई सेम मोठो भजन छ। मनख्यारो पग न वळो पडणो, बाईरो पग न वळो पडणो, आ जेर पग वळो पडेनी नी, ओर पग सुदोर छ, आ मोरत लोक पगू पडत। भरे भरायार कोई पग पडेनी। भजन मध्ये टाइम पास कोनी करतानी भजन काय येतो तुम्हारो? हापसीप चले गेनी, एकला थोल देनी, पुन्हा पग न भराय, अंतःकरण पवित्र वेगो छेनी, अब डाग धरागो छेनी, न तर निस्ता आंघोळी ती थोडी पग धर। ना है धोए क्या हुआ, मन का मैल न जा। मीन सदा पानी में रहे, धोए बासन जाए कबीरा, धोए बासन जाए, धोए बासन जाए कबीरा, धोए बासन जाए। ना है धोए क्या बात, माछली नाही छे, मारो दुसरो भजन छे प्रकार। तीन वळा कीधी आंघोळी साधनिया। सेवा देव रे लारी रा। तीन वळा कीधी आंघोळी साधनिया। तीन वळा कीधी आंघोळी साधनिया। राम नाम की साबुन लेना, दिल मेला कपड़ा। तीन वेळा कीधी आंघोळी। पण रेगी एक बाई तीन वेळा आंघोळी कीधी, मेला नी, मेला नी रेगी। आपू बाई कुणस येती, काई येती, आपल्याला केन काई केरी लढाई कोनी। आणि आताच हो बाई। हा, पुन्हा हसई री छे। તમારી ખરજ બેટી છે. केदू नाही। कशेन के लढाई ले। आताच बेटी छे। पुन्हा हसई री छे। हा? हा, थोडी ती माणसं मत कर, मत कर। ये बाई कोई छे? हाई बाई म्हणजे कुडी। हाई कुडी बाई तीन वेळा आंघोळी कीदी, जन्मेर आंघोळी, वाह्यार आंघोळी, मरणेर आंघोळी। अन कई के मेलाणी मेलाणी बाई। हा। सेवा भाया एक आंघोळी कर लीदो जन्मेर। जन्मेर आंघोळी कर वर में पवित्र रहो। वाह्यार बी आंघोळी कर कीदो। हा। स्वर्गेर आंघोळी। मुक्ताबाई, जनाबाई आंघोळ कीदी पण पवित्र। आपण धोधन, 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 शॅम्पू लगा। अन खरं भारत जर वो शॅम्पू ती अन fair and lovely ती मनक्या गोरे निकळते, हम दोई भाई हानू रेते काई? नाही, खरं हम हानू रेते काई? मेन केन वाटच काळो रे उतरन। हानू रेते कोनी, काई वे नी रे, हो, fair and lovely, fair and lovely ती तुर्की ती लगा लीदे। हा, महाराज एकदा भजनेन गे, हमने काई कळत, हमने खरंच काई मालूम छे। काई काई लोक बाथरूम असे बांध मेले छे, वो नळेती। हा, कुणस फिरकी फेरर काई मेल छे, छिचा पर हात पग धोन डिगरे, म फिरकी फेरन हेट काई न उचेती पाणी पड। कोट मोट भिजान चलाओ। छिचा पर केला महाराज कोट कसे धोना को। अब खिची काई छे बात नी, म केला बराबर तो। खरी छी। काई मेळ लागे नी। आवडा बोलो दंतकांती रच, दंतकांती। Family pack. कोण काई छे? फॅमिली। आवडा म वर पर दिठो। मुंडो मुंडो थोडं। क्रीम लगा, क्रीम। अन क्रीम काई लगाय? जु जु काई चोपडू, जु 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 कोण वो फेचोडी आलो। हा, म कोनी केतो। हा, कारण, हा, काळे गोरे पण धुतले फेटो नेने। वावरी रोईच करतानी। राम नाम की साबुन ले दादा दिल में। वासनार बीमारी छे। महाराज, आपणो भारत देश उपासना प्रधान छे। काई प्रधान छे? उपासना प्रधान छे। अन दुसरो देश वासना प्रधान छे। वासना आणि उपासना करच नी, वासनाती मनक्यार अधोगती वच आणि उपासनाती सद्गती वच। वासना। हा, करतानी कीच, कारण वासना गण खराब छे। करतानी कीच, राम नामेर साबण दो आणि वासना दो, वासना। दुनिया दासन डाग फुला। दर्शन पाया। गुरुदेव का दर्शन। दुनिया दास ने डाग भुलाया, तन के अंदर दर्शन। खोजो खोजो गुरु ज्ञान, आत्मा ओळख लेलो र सेवा भाया। करतानी केच, काई मांगू रे हरी तारे कानी। काई मांगू रे हरी। काई मांगू हरी तारे कनेती, थोडा दनेर जिंदगी। जिंदगी कतरा दनेर छ? काई केत नी। हा, कारण जिंदगी थोडा दनेर छ करतानी, हा, थोडा दनेर देव जर प्रसन्न हो तो काई मांग्या, काई मांग्या। हो, काई काई केला मांगेवाळा अतरा येंडेर छ, म्हणून काही कळेनी। अन काई काई भगवाने कती एके वरे खूप काही मांगलं। हा, एके ना आंधळे देव प्रसन्न हो। ओरो कोण येतो वाया, मु येतो आंधळो, पुन्हा एक होतो बुडो। आंधळेन केला देव काई मांगेस मांग। आंधळो केला देवाळो, हा देवाळो। एकला देवाळो, एकला देवाळो। काई मांगे तो मांग, एकला। तीन केला लारे वाळा, तीन वेळा मांगन कोनी जमवता रे ना। येन एकला काई जमाळो। पण काई काई लोक एकला मांगले। वो केला देवाळो, हा देवाळो। भगवान, हेनु कर, मन मारे पोतेरे माथे पर राजछत्र देखेर छ। काई देखेर छ? राजछत्र देखेर छ। केला, बापू, बापू, आंधळो काई करामती लंगडो हिकमती जो खरंच केला वो, हा? मारे पोतेरे म्हणजे आप डोकरा आये तो येन मारेरो, येन मारेर बाद पुन्हा येन मनख्यार जन्म देरो, येन मनख्यार जन्म देरो, ओर बाद येन पुन्हा येन वाया करेरो, वाया करेर बाद पुन्हा छोरा देरो, छोरा पुन्हा मोठो करेरो, ओन पुन्हा छोरी देरो, आणि पुन्हा ओनून पोतो देरो, पोतेन पुन्हा मोठ्यारे देरो, ओन राजा करेरो, आणि ओन राजा येताळी ओरे माथे छत्र, आणि ओर छत्र देखे जट हाताळू एरी आखी रे देरो। येन कच हुशार मांगेवाळा। हा, न तर आपण मांगाचा, देवेकन काही न मांगो। भक्ती, ज्ञान, वैराग्य दे। का? काही मांगू रे हरी तारे कनेती। काही मांगेस, काही येतो, घर मांगू तो अमर छे, दार मांगू तो अमर छे चा। 1 लक्ष पुत्र 1.25 लाख करोड मांगेच काही। हा, पुन्हा काहीच कुंभकर्ण विभीषण सरी भाई येते। हीच कोणी काही येतो? ए महादेव। काही कारण तम देखो, महादेव वरदान, आपणे केरी वरदान छ, आपणे सपोर्ट छ, केरो सपोर्ट छ? कबड्डी नाही खेळच आपणे, आपण कबड्डी नाही खेळच, कबड्डी एंट्री मारवाळा पर जावच, कबड कबड करच, आणि वर का घुस माई, माई घुस, माई घुस। अबे येन विचार करेल पण घुस केरेच, पण ये बेटा पाटीवर आयवाची, आणि पाटीवर आवे तर मरेशिवाय एकही देवा। की ध्यान रखाडो खेळ म्हणजे। ये पाटीवर आयवाची, आणि ये वर आवगे तर एकही मरेशिवाय। कारण पाटीवर आवगे की मरो। आणि वरत, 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 तुका म्हणे तुला सोडविना, ये एवढीच कसं घुस, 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 आणि घुसच माई, वो असे बेसत पका बघ बुझे ती, आणि बस मरो, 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 मरो। आणि वसो जे दात घुस मारतच, ये लारती देखच नी, कोण? हा, ये लारती देखच। ओ, ही छडा, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, आणि एक चक्र पाणी वाचूनिया। वाचूनिया। आपलो मोबाईल उड रे होते, मला ध्यान आहे। Cut cut mobile रे जा, पगार पावसून थोडी वाढ दिवशी नाही। हाव, चार्जिंग लगाय। हाव। करताना की काय करा, मोबाईल चार्जिंग करायला टाइम छे। अब आता परभाती जल्दी चितुरेन जायचं। 12-1 येतो चितुरेन करायचं। आणि 2 वाजे आंघोळ्या कथा सुरू करायचं। 2, 3, 4 वाजे लगे सांजे कीर्तन कधीतरी करूया काही। हा, चार रोज मोठा तो चला जाऊ। करताना काही मागू, महादेवर वर, आपल्या केरी वर छ, भाईरो सपोर्ट छ, आपणे आपणो सपोर्ट छे जा, आपणे जातीरो सपोर्ट छे जा, आपणे मारायला लगे ते तसंच आहे, त्याला हाणायलाच पाहिजे। आपण हे कसं करताय की छ, महाराज, गुरु ईश्वर सिंग दान मागो काय? गुरु विसा बरसे। छ। हाई जयंती छ, सवार जयंती किती छ? 285। 285। हा, सेवालाल महाराज जन्म तारीख काई छ? 15 फेब्रुवारी। कुणांग? 1739। 1700, वा। हानु ध्यान राखो। 1739। हा। कारण नक्षत्र तो रोहिणी, दन तो सोमवार। हा। काय सुंदर चाकुलडी बोलेन मन टाइम जीजा खूब के तरागडी सोच से बोलते थे। का? नाम पाडेला सवारचा का? चालो बाई साधळो जावासाठी भेट। रमणीना छोरा हो जाणा। तुझे बलारी ना मुकाम छे साधळो, भीमारो मोटो घराणो या। चालो बाई साधळो जावासाठी भेट। रमणीना छोरा हो जाणा। तुझे बलारी ना मुकाम छे साधळो, भीमारो मोटो घराणो। सवारेरो कार्यक्रम छ, करतानी सुंदर कार्यक्रम एक राम प्रभुरो, कारण जे 500 वर्षेती लढाई चालरी ती, 5,32,000 लोक मरगे कदा, 5,32,000 लोक मरगे तरी राम मंदिर वेतो कोनी, राम मंदिर येगो, मूर्ति स्थापना के दी घडी बोलू छूं, दुसरो एक भजन बोलू छूं का? कारण हिंदी पद छ। नारे कुटियारा भाग आज खुल जाहे राम आहे रा। नारे कुटियारा भाग आज खुल जाहे राम आहे रा। नारे कुटियारा भाग आज खुल जाहे राम तमार सुद्धा परभाती मिरवणूक काढ्या हे? परभाती, हा, आंगणो गुंगणो स्वच्छ, झाड झुड, रांगोळी गुंगोळी काढन मस्त सत्कार करेरो। आतच कळच, घरेर कळा आंगणो कचकच। नंतर आंगणे माई गर्दोन फरदोन, कारण सवार सेवा भाया, जे आहे नाही पोती शेर घर आवाज। काई करो, स्वच्छ घर काढलं, स्वच्छ। आणि स्वच्छ रो सेवा भाया प्रसन्न हो जाय। हा, ओरा पूजा कर रही तमार हमने स्वच्छ रखाड़े सवार संधीचे करतानी। वो काई कछ? मारे कुटिया भागात कुल जाए। भजन मोठो छ, करतानी सावधान जा, हे जीवन पुन्हा मळेनी। गेलेला अन्नाचा कण कमवता येतं, पण गेलेला क्षण कधीच कमवता येत नाही। चले गे सवार जयंती की बाद काहीच मोठा वाळ छ, काहीच आजेर दन छ, सवारे दन 16 छ करतानी सावधान वे जावा, हे जिंदगी पुन्हा मळेनी, वेळ पुन्हा मळेनी करतानी एक भजन बोलू छू, कारण मन बी डबल डबल दररोजच कार्यक्रम छ, तम बी दररोजच छ। तम बी कशान बोर जास्त, आणि कसो रच, कराई बी मनक्या सूर्यफुलेर खळो, सूर्यफुलेर खळो। काई करा कोण सूर्यफुलेर खळो, सूर्यफुल हेट मुडी घाल दे। हो। समज खळो कर दे। आणि चार दी फुल समज हानू देख रे, चार दी फुले समज जर देख्या तो बाकी झड जाय। बाकी आंखी झड जाय नी, चेती खळो। आणि पण म सूर्यफुलेन केरो छू। आपण कशेन केनी क्या? आणि केस जमीन नी। पण डायरा केलो। हा, विठ्ठल भिया खूप सुंदर नंगर आवाज वजारो छ। विठ्ठल भिया आता जो हमार सोबत नकाम दिसतो। हा, पण गामा गामा जावं लागत, ते 2-3 जण सुट्टी रेनी नी। हा, दुसरं काही रेनी। काही नाही, एवढं वधार निकळा, शेवटी आपण वधार लागत, काहीच हरकत नाही। एवढं वधार, सरकार एवढे 1000, 1500 मळत, असं काही रेनी करताय। सावधान, सावधान। सावधान, सावधान। केरी बापेन न चमकणो, पण मनक्या पापेन चमकणो। केन चमकणो? हा, लोक पापेन चमकेनी, बापेन बी चमकेनी। हा, चमकणो, पापेन चमकणो। पाप, पाप केन कच? जे काम करेवाळा मनक्या लाज छुटती आणि जे काम करेवाळा डर लागतो, समजो पाप। पोथी पुराण देखेर गरज छे। आपणो मनच कच पाप छे। तम खरो को? हा, अभी हमार नानी नी, हमार नानी मारो जीवन चरित्र मन। हा, नानी, हा, आपण जर आतरा छोला लाए तो, आतरी फळी लाए तो छोला जाओ। आतरी फळी, भुरी भुरी तोडेरो, आछी आछी तोडेरो, आतरी छोला जाओ। हा, खरो को? हा, बस हानू जर दी आंगळीती तोडे, हा, तो कशाने इचो मिचो काटे। हा। लोक खेते माईर जर वर पेरिये, हानू वर पेर। आणि आपणे घरी वर पेरिये, आपणी न वरत। पाप लागत होती, दुसरेरी वर। सावधान। काय व्यवहार में भी परमार्थ हो, व्यवहार में भी परमार्थ हो। असे सर्व कोनी केरो। भजन कीर्तन सांभळल्यानंतर हे वाईट आपण छुटेन जाय। हा, कारण चोरीरो कच मोरीन जा। चोरीरो एक बाई पिसा चोरन, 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 20,000 करमिले, 20,000। आणि माटीन करून काळे गाडीर हप्ता भरेर। ओ केलागो, कुकरू पिसा छे। जणू केला, हप्ता भरेच ना। लावू काही मोठाडी किमती। केला, ला। पण मोठाडी पाचेती दस केला। पाचेती कळतोय तमने? हा। ओ केला, पाचेती ना तर छोयेती दे, पण ला, आवे तो। टेम ठका लिदो। पण नोट ओळख लिदो। आपणी नोट ओळख एक कलाके जाऊन भरा। जे पिसा मुंडी मोडे हे, मुंडी मोडे हे पिसा आपणच रचो। मुंडी मोडे हे म्हणजे? वर मुंडी सदेर नाही। 500 नोट कर गोळा, कर गोळा। अब माणसाने गोळा केलो। हाई 500 वदन घेऊ रे पिसारीस। अन हाई 200 तो वदन आपण येन की ते आंबेजोगाई होती 200ची। हाई करन करन भारता मुकेला धकाले मोठा मोठ बांधे। खूप हळकळाट रेनी, सावधानी जाके। महाराज गाडी पिसा भरनाको हप्ता, सोयाबीन येस नाको दांडरो कन्हा ने मोठाडी पिसा दे। जन आपण देव मत, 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 लोक पिसा बुडावून तळतळाट लागत। मुकला तळतळाट लागे ना भाई काही लागे, मन मोठाडी पिसा बुडायचं। मुकला शेखर पण मोठाडी पिसा बुडा। मोठबा घोळो मारे, मग केला गोस मोठबा मारे तो मोठाडी मारे तो ना। कोटी पण हे लोक कर केला। एकाला तू रोयर छी। मार मोठाडी आणि म देख। हमारा देख ले। विठ्ठल काय केला? हमारा देख ले। केला, मत कराय। लोक पिसा ना पडा। अब केला, तू का रोरी छी? वय, वय। मार बाई छुनी, म धात्री छुनी, म धात्री रचनी, मन किमेती किंवा उकला किंवा भाई जीव जा, मग काय ते आलं कोणी। अरे, अरे, चले। अशी सुरू केलं। महाराज, काही न जका करतानी सावधान, लोक बी काय वेनी, मेहनती रो, थोडा रो, थोडे परी नी रे, करतानी सावधान। हे जीवन पुरा होईल का? ए 10 वरसेमा बाला बाला, 20 वरसेमा बेबो जवान, अंगी पाद आयो अभिमान। जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुं दर्शनम, ये पदे व्याख्यान करवे। आजीच्या अवसरी पुष्टी आहे शरीरी, ती होईल वाळली काचरी जैसी। आंग हाय मळत करताई सावधानी जावा। 40 वर्षे आखिर मुंदर चले जावच, 30 वर्ष बालबच्चा हे जावच, देव आठवेनी, 20 वर्ष मनख्या जवान हे जावच, देव आठवेनी। आठवायचं काही? अच्छा, आठवेनी करतानी महाराज, काही जावच का? 50 वर्षेर वेगी भराती, अरे आते पंक्ती, काळे भूल काळे चस धोती। माझा डोकरा दे रे, डोकरा दे रे। 50 वर्षेर भक्ती, दातेर पंक्ती, झालेला म कोनी केरो, शंकराचार्य कच। अंगं गलितं फलितं मुण्डं वसनविहीनं जातं पिण्डं। तदपि न मुच्यत आशा पिण्डं। भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते। बस घडच काही भजन। सिजाबरो, सध्या गाल कसे ना? सध्या काहीतरी उपमा दोन कसे सध्या?